प्रणाम भोजपुरिया समाज। द रियल किंग ऑफ भोजपुरी, पावर स्टार सुपर स्टार पवन सिंह जी जौन करीला उ कुछ हर बारी नया होला। यह बारी एगो और नया सुपर हिट एल्बम के निर्माण भइल बा जौन की ग्लोबल म्यूजिक जंक्शन से रिलीज हुई। ओकर नाम ह गलते चलते बा। जी, आज के डेट में गलत ही चीज चलता, सच्चाई के तो रोक देवल जाता, सच्चाई के तो केहू चल ही नहीं खेदे। पावर स्टार जी बहुत ही सुंदर, बहुत ही उम्दा विषय पे एगो गाना गौले बानी। वो गाना में पावर स्टार पवन सिंह जी गौले बानी, साथ में डुएट कैले बड़ी प्रियंका सिंह, बहुत ही मधुर आवाज के मलकिनी प्रियंका सिंह जी। वो गाना के लिखले बने छोटू यादव जी। वो गाना में हमनी के प्यारा भाई म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बाड़े। ओइजे वो वीडियो के डायरेक्टर सुपर स्टार डायरेक्टर रवि पंडित जी वो गाना के डायरेक्शन के लिए बने। जब पूरा टीम मिल जाला तब फिर सोच लेवे के बा कि एकदम गर्दा गर्दा हो जाई, एकदम गर्दा होखबे करी। अब भोजपुरिया समाज यह गाना के इंतजार कर रहल बिया कब ई गाना आई और कब एक गाना के बवाल मचावल जाई। ई गाना इतना खूबसूरत हुई, इतना जानदार हुई कि एकर कोई हिसाब नहीं खे। पगला जाई लोग, टांडव टांडव जे करेला नु उनकर बोलती बंद हो जाई ये गाना के खाली पोस्टर ही देख के। बहुत ही जल्द यह गाना के डेट भी बता देवल जाई कि ई गाना कब रिलीज होता। आप सबके बता दी कि पवन सिंह जी अपन एगो मूवी के शूटिंग कंप्लीट कर ले बानी और बहुत ही जल्द वो फिल्म के डबिंग चालू हुई जौना के नाम ह कैसे हो जाला प्यार। जी, पवन सिंह जी के एगो मूवी आ रहल बा जौना के नाम ह कैसे हो जाला प्यार। वो फिल्म के शूटिंग कंप्लीट हो गई और वो फिल्म के डबिंग स्टार्ट होके वाला बा। तब तक ये बीच में पावर स्टार हमनी खाती एगो नया एल्बम लेके आ रहल बने। वो एल्बम के खूब सारा प्यार देवे के बा आ गर्दा गर्दा उड़ा देवे के बा। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती जय माँ विंध्यवासिनी।